ଆଜି କଣ ଜାଣିବା ଟ୍ରାଫିକ ନିୟମ। ଏଇଟା କଣ ଟ୍ରାଫିକ ଚକ୍କରେ କଣ ଥାଏ ସବୁ ଟ୍ରାଫିକ ଚକ୍କରେ ସବୁ ନା ଏଟା ସବୁ ଲାଇଟ ଆଲୋକ ଜଳେ ହେଲା ଗୋଟେ ଗାଡି ଆସିଲେ ଆମେ ଯେମିତି ନିଜକୁ ସତର୍କ ହବା ହେଲା ବୁଝିଲା। ତ ନାଲି ବତି ଜଳିଲେ କଣ ହବ ହଳଦିଆ ବତି ଜଳିଲେ ପ୍ରସ୍ତୁତ ହବ ଆଉ ସବୁଜ ବତି ଜଳିଲେ ଗାଡି আচ্ছা হাত ধরা ধরে আসলো এটা দেখো এটা কি লাল লোগো লাল হলদিয়া এটা সবুজ এটা নীল এটা गाड़ी रोकियो हळदिया बजले गाड़ी जति कहि सबुज बति जीवा बति जळिबो सबुज बति जळिले कोन हबो गाड़ी दी जीवा नै गाड़ी दी आराम से जीवो कोन की लगो सबुज हैला आ हळदिया जळले जीवा पई प्रस्तुत हबो आ लाल लाइट जळले जानि पाइलो जीवा पई हळदी बत्ती जळले गाड़ी हळदिया बत्ती जळले पई प्रस्तुत आ सबुज बत्ती जळले ट्रैफिक नियम गाड़ी जदि आमे रास्ता रे चली चली जांती केमि जिबा बाम पटरे जिबा निजर बाम पटरे जिबो आसला बेले डाहाण पटरे कहलो बाम गोटा डाहाण गोटा एटा होची डाहाण हाथ गोडा निजर खाइबा हाथ गोडा देखो एटा हला डाहाण एटा बाम हाथ एटारे डाहाण पटरे जीव बाम पटरे